नमस्कार, जय जोहार संगवारी हो, जम्मो झन के फिर स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल सीजी व्लॉग्स मा। तो संगवारी हो, मैं पहुंच गया आज रायपुर के श्याम टाकी, जिहां लगे संगवारी हो जीतू के दुल्हनिया। जी हाँ संगवारी हो, शोरगुल बाजा वाजा सब सुनत आप मन ह, कितना भव्य यहाँ पे होय संगवारी हो। पिक्चर के ओपनिंग देख सकते हो आप मन ह। अउ मैं पिक्चर अब मतलब पहला दिन के माहौल दिखाना चाहत संगवारी कि किस प्रकार हे। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, मैं आप मन ला अंदर चल के दिखाता हूँ माहौल कैसे हे। अउ आप मन भी ये वीडियो के संगवारी हो आनंद लो, आप मन ला कैसे लगथे आप मन कमेंट करके अपन राय दे सकते हो संगवारी हो। अउ फीडबैक के रूप में हमन ह ओला अउ अमल करे के कोशिश करबन, किस टाइप से वीडियो क्वालिटी में सुधार करे जा सकथे। आप मन के दया मया बने रही संगवारी, तो इसने नया नया वीडियो आप मन ला मिलते रही। संगवारी हो देख सकते हो, जीतू दुल्हनिया के वाइफ आए संगवारी हो पिक्चर देखे ला, ओकर सासू माँ भी आए अउ शालिनी के माँ भी आप मन ला दिखाई दे रहे हो संगवारी हो। हमन आप मन ला दिखाए के प्रयास करबो, पूरा सह परिवार देख सकते हो संगवारी हो। और ये जीतू दुल्हनिया के वाइफ, रियल वाइफ हरे संगवारी हो, देख सकते हो आप मन। हाँ, ये हरे, ये। भीड़ बहुत ज्यादा है, माहौल कुछ इस। सोन के नकली फिल्म जोड़ी ला संगवारी हो देखे बर तांता लगे, देख सकते हो आप मन ह अपन दर्शक मन सन। जीतू दुलरवा हा फोटो खिंचात हे दबा के, अउ शालिनी विश्वकर्मा हा साथ में, देख सकते हो आप मन ह। अउ चलो संगवारी हो, आप मन ह अंदर लेके जाओ। तो संगवारी हो, कुछ ऐसी माहौल देखने मिली आप मन ला, देख सकते हो। जीतू भैया हा अपन घरवाली के साथ आ गए पूरा। ये देखो, दोनों घरवाली एक साथ जीतू दुल्हनिया के। तो भैया, ये देखो आप मन ह, पूरा स्टार कास्ट ला देख सकते हो आप मन ह। चलो, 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 चलो। तो संगवारी हो, आप मन के स्वागत है संगवारी हो, हमार जीतू दुल्हनिया के पहला